अरे घुस जाले बिलिया में, अरे सांप बिच्छू गुजर चलेला जब चाप के बाबा के बुलडोजर। नमस्कार प्रणाम भैया लोग। तो भैया लोग जब से योगी बाबा आइल बानी तब से तो गुंडा लोग के हगवास मुतवास सब बंद हो गइल बा। तो भैया लोग गुंडा के साथ साथ कुछ विरोधी नेता वालों उनका लोग एकदम हालत एकदम पंचर हो गई बा। तो भैया लोग हमार कहा नाम बा, अरे घुस जाले बिलिया में सांप बिच्छू गुजर, अरे घुस जाले बिलिया में, अरे सांप बिच्छू गुजर चलेला जब चाप के बाबा के बुलडोजर चलेला जब चाप के बाबा के बुलडोजर चलेला जब चाप के। अरे यूपी से गायब भइले गुंडा गजोधर, अरे यूपी से गायब भइले गुंडा गजोधर चलेला जब चाप के बाबा के बुलडोजर चलेला जब चाप के बाबा के बुलडोजर। तो भाई हो जब से बाबा के बुलडोजर आइल बा न तो क जना गुंडा लोग गुंडोई छोड़ के और एक्शन आइल में लोहा ढोता रे आ कहता रे जब से आइल बानी बुलडोजर बाबा हम सब गुंडा लोग के पिछुआड़ा बाजता रे बाजा। आ ओइसन कोनो राजो में मिलल ना होई साजा, आ हम सब गुंडा लोग के बाजता रे बाजा। तो भाई हो केतना जना विरोधी नेता लोग के एकदम फटी लागिए गइल बा। अरे योगी बाबा जब से आइल बानी एकदम देख के जर रहल बा लोग, काहे कि ऊपरवार कुछ कमाइए नइखे होत। आ जब ऊपरवार कमाई ना होई तो रोजी रोटी के ना चली तो फटी तो लागी के बा। अरे सब लोगवा खुश बा बुलडोजर बाबा के ओइला से, अरे सब लोगवा खुश बा बुलडोजर बाबा के ओइला से। आ इनकर बड़ाई जिला जिला होला अरे गुंडा लोग के भगोइला से। तो भाई हो अगर इ नेता अच्छा ना रहती तो जीतती, हार ना गइल रहती। तो भैया लोग हमार कहा नाम बा, अरे घुस जाले बिलिया में सांप बिच्छू गुजर, अरे घुस जाले बिलिया में, अरे सांप बिच्छू गुजर चलेला जब चाप के बाबा के बुलडोजर चलेला जब चाप के बाबा के बुलडोजर चलेला जब चाप के।